महाराज की जय। जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। तो देखो सज्जन हो, आजेरो कार्यक्रम आपणेन सेन मालम छ। हमारे ससरो इन्हें जातानी आज 12 महिना वेगे। ओर निमित्त ती प्रथम पुण्यतिथी रो कार्यक्रम छ। आणि उनुर तिन्ही बेटा हमारे जगेर माई फरेवाळो रोहिदास महाराज, दुसरो प्रेमदास महाराज, 3 नंबर राजदास महाराज, ये तिन्ही भाई भळताणी ई कार्यक्रम शोभा बढ़ाए। ओनके कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हर एक वाटे देवा. तो खरोखर आजेरो हाई कार्यक्रम। हाव। आजेरो नामदान छ निमित्त ती। हाव नी। आणि सवारे अन्नदान वेवाळो छ। हा, हा। तो सारी परिसर माई। हाव। हरिभक्त पारायण भजनी मंडळ छ। छ, छ। वसेच हमारे प्रथम गुरुबंधु सुरेश महाराज, वसेच रोहिदास महाराज, हमारे मुकिंद मामा, हमारे लक्ष्मण ओडबा आणि बाहेर गामे ते आये हुए हरिभक्त पारायण भजनी मंडळ। वा, वा। सेरो आशीर्वाद पाठीस लेताणी। हा, हा। म सेर बादे मा आयो तो पण सेर आंगाडी नंबर लागो। तू बारक्या छी नी? हा। बारक्या महाराज छी। करताणी सेवा भायान प्रार्थना करा। हा, लाडको जमाई छी। आणि कार्यक्रम सुरुवात करा। हाव। हा। हे आजो आजो सेवा भाया आजो, तारे गोरू पछाया फैलाजो। नाव डूबी जारी रे पाणी मा, मारे नावेरो नावाडी वेजो। रूडी आजो जग तारू आजो, ई कार्य प्रभु तू निभाजो। आजो हारी आजो रे, तारो वाजा वजाजो रे। खरोखर सेवा भायार नामेरो आज वाजा वाजा छ करताणी केलागे, वाघेवाळी भुरियावाळी, हे वाघेवाळी भुरियावाळी, याडी बलावू छू तोना, हे बलावू भजने मा जोडी भरत गायेना, बलावू भजने मा जोडी भरत गायेना। हॅलो। वाघेवाळी भुरियावाळी। वा वा। हे वाघेवाळी भुरियावाळी। हा, हा। याडी बलावू छू तोना। हे बलावू भजने मा जोडी भरत गायेना, बलावू भजने मा जोडी भरत गायेना। हे बेटी मंडळी नवजिया। वा वा। म तो करू छू वंदना। हा, हा। हे प्रेमेती भजन समारो से जावेना। प्रेमेती भजन समारो से जावेना। वा, वा। प्रेमेती भजन समारो से जावेना। ओ भाया नामेरो वाजा लेना। आहा। ओ भाया नामेरो वाजा लेना, गाऊ छू नामेना। बलावू भजने मा जोडी भरत गायेना। बलावू भजने मा जोडी भरत गायेना। ए, बेटी मंडळी नवजिया। आहा। म तो करू छू वंदना। ए बोल, बोल। प्रेमेती भजन समारो से जावेना। प्रेमेती भजन समारो से जावेना। प्रेमेती भजन समारो से जावेना। ओ भाया नामेरो वाजा लेना। ओ भाया नामेरो वाजा लेना, गाऊ छू नामेना। बलावू भजने मा जोडी भरत गायेना। बलावू भजने मा जोडी भरत गायेना। ए, सेवा भाया तारे कना। म तो मांगारो छू दाना। ए आछी आछी बुद्धि प्रभु सुता हमानेना। ए आछी आछी बुद्धि प्रभु तू हमानेना। आछी आछी बुद्धि प्रभु तू हमानेना। आई दहे दान दिनो दान। दहे दान दिनो दान गाऊ छु नामेना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। सेवा भाया तारे कना। वो तो मांगारो छु दाना। ए आछी आछी बुद्धि प्रभु सुता हमानेना। ए आछी आछी बुद्धि प्रभु सुता हमानेना। आछी आछी बुद्धि प्रभु तू हमानेना। आई दहे दान दिनो दान। दहे दान दिनो दान गाऊ छु नामेना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। वा। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। ए, गुरु राम राया चले गया। वो तो अवतारी वेना। योगानंद गुरु मारो बडो छ महाना। योगानंद गुरु मारो बडो छ महाना। योगानंद गुरु मारो बडो छ महाना। ओ ईश्वर सिंह लुंगी वाळेना। ओ ईश्वर सिंह लुंगी वाळेना मांगारो छु दाना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। ए गुरु राम राया चले गया। बापू अवतारी वेना। ए योगानंद गुरु मारो बडो छ महाना। ए योगानंद गुरु मारो बडो छ महाना। योगानंद गुरु मारो बडो छ महाना। ओ ईश्वर सिंह लुंगी वाळेना मांगारो छु दाना। ए बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। हाव, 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 हाव। ऐकला? वाघेवाळी, भुरियावाळी। वा, वा। याडी बलाऊ छु तोना। बलाऊ भजने मा झोली भरत गायेना। खरोखर या तार नामेती हम धावा कराचा आजेतीच कोनी। हा, हा। जना ती कळच, जना ती तोन हाक माररे छा। हावनी। कहा की मराठी जरी कीर्तन चालू हे, हा, तरी सेर पहिले तोन वंदन करच, रूप पाहता आलोचनी सुख झाले ओ साधने। वा, वा, वा। करताई तोन हा बंजारा समाजे माई कुणसी बी गावणाय हो, हा, कुणसी बी महाराज हो, तोन वंदन करे सो कार्यक्रम सुरुवात करेनी। हावनी। करताई चालू विषय हमारे हरिभक्त पारायण रोहिदास महाराज, हमारा साळो आणि ये बापूर मोठो बेटा, हाव, येनेर सामती 51 रुपया दिले, माव धन्यवाद छ। तो हाई जन्म मळो छ, एक बार मळो छ, आबाल महाराज केने, हा, की दुबार मळेवाळो छेनी। वोन के लागे साधु संत के अनंत पुण्य राशी घडे ज्या प्रयाणासी, तरी मुखासी नाम येते। हा, हाईच कमाई लार रेवाळ छ। हावनी। हाई मूर्ती जायवाळ छ। हा। आणि किरत लार जगेर माई रेवाळ छ। रेवाळ छ, रेवाळ छ। संत के लागे काई, सुरत से किरत बिन पंखी उड जाए। सूरत तो जाए लेकिन किरत कभी न जाए। किरत कभी न जाए। हावनी। आपणेन ये प्रेम कळच, हा, की लार मनख्यार कीर्ती जगे माई रच। हावनी। ई तो देखाचा भ्या। हा। कती तेरसा कोनी हेरो। हाव। परंतु वोन के लागे अनंत पुण्य राशी घडे ज्या प्रयाणी। हाव। ओ लारेर पुण्याई छ। हावनी। करतानी आज हाई चव्हाण परिवार एक सुकेर माईती ओ बापूरो पुण्यतिथीरो कार्यक्रम चालू छ। हावनी। के लागे? हा। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे, दुनिया मा कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे, दुनिया मा कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे, लार कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे, तारी कीरती दुनिया मा रे जाय। हाव, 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 हाव। ऐके? तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। काई केलाग, सूरत से कीरत बिन पंखी उड़ जाए। हाव। हाँ, सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। किरत कभी न जाए। हाव। किरत करई जायवाळ छेनी। हाव। करतानी तार सुंदर मूर्ती वड जाय रे। हा। लार दुनियाम कीर्ती रे जाय। हाव। कारण के, हा। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। हे क्षणभंगुर धूड माटी काया। आहो। नाशिवंत देह जाय वाया। बोल, बोल। अंगारेम बळ राख विय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। क्षणभंगुर धूड माटी काया। बोल, बोल। नाशिवंत देह जाय वाया। आहा। अंगारेम बळ राख विय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। हाव, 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 हाव। केला, क्षणभंगुर धूड माटी काया। हाव। हाई क्षणभंगुर छ। हाव। करासिक मनख्या माहिती मनख्या चल जाय। हा। मेळ लागेवाळो छेनी। हाव नी। हमार गामे माईर हा। एक मास्तर राजा जालनार माई। हा। ओन 1 लाख रुपया मिना वेतो। परंतु हा। हार्ट अटॅकेर बीमारी आवगी। हा। करासिक छोडन चलगो, मेळ कोनी लागो। काई? हा। तार सुंदर मूर्ती वड जाय, लार दुनियाम कीर्ती रे जाय। क्षणभंगुर धूड माटी काया। हा। हा, हाई नाशिवंत चलो जाय वाया। हाव। पण अंगारेम बळ राखवे जाय रे, हा। लार दुनियाम कीर्ती रे जाय। वा रे वा वा। करतानी के लागे? हा। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। वा वा, तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। रे मूर्तीती कीरत लाग मीठी। बोल, बोल। साधु संत केरो छेनी खोटी। हा। एक दन जागली उठ जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। हाव, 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 हाव। कारण चालू हिशेब हनुमंत प्रेमदास चव्हाण, ये बापूजीर पोतो, येनेर सामती 51 रुपया देणे मा धन्यवाद छ। काई केलाग? हा। मूर्तीती किरत लाग मीठी। हा। हाई मूर्ती छ, परंतु मूर्तीन कोई देखेवाळ छ, परंतु ओर लार जो किरत छ, हा। ओन सुद्धा कोई ध्यान करेवाळ छ। छ, छ। मूर्तीती किरत लाग मीठी, साधु संत वात केगे भिया छेनी खोटी। काई? साधु संत हाई वात केगे, हा। की मूरत छ, मूर्तीती परंतु किरत मोठ लागच, मीठ लागच। एक दन जागली उठ जाय रे, आत्ती एक दन जागली उठेवाळ छ। हा, आज 12 महिने आगे बापू चलेगो, आपण सुद्धा जायच वाळ छ। करतानी तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। ए सतकामी देह लगा। आहा। सतकामी लगा देह जाय वाळो। बोल, बोल। ज्योतिराम केरो वनली वाळो। वा, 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 वा। लार दुनियाम कीरती रे जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। तारी सुंदर मूर्ती वड जाय रे लार, दुनियाम कीरती रे जाय। हाव, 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 हाव। खरोखर हाई मूर्ती जायवाळ छ। हाव। किरत लार रेवाळ छ। हा। आज देखो, आज 12 महिने वेगे बापू आळ पे कती दिखाय काई? कोनी दिखाय। परंतु कीर्ती छ। हाव। हाई कीर्ती जगेर माई पसरेवाळ छ। हा, हा। हाव। हाई कीर्ती जगेर माई पसरेवाळ छ की। हाव नी। खरोच मनक्या वेतो। हाव। साधु संत के। हा। काई संत आपणेन बळेर कोनी, परंतु मनख्या बळताणी जावा। हाव। हाव। महाराज लोक गणच बणाय रो आप। हा, मनख्या बणताणी जावा। हा। नी तो सात काई केरे कोनी संत की आपणेन मठे पर बेसो, एखादी कती देवे पर बेसो, परंतु मनख्या बणताणी जावा। हाव। हा, करताणी चालू छे। हाँ, हमारे रमेश देवीदास राठोड, ये हमारे काका, इरण सामती 21 रुपया दिने, मारो धन्यवाद छ। काई के लागे? काढो रोगराई भिया, शरीर बचालो पुन्हा। ए आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। रोगराई भिया, शरीर बचालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। काढो रोगराई भिया, शरीर बचालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। काई केला? हा। काढो रोगराई भिया, शरीर बचालो। हा। काढो रोगराई भिया, शरीर बचालो। हा, हा। पुन्हा आणो छेनी होटो, जिंदगी कमालो। जिंदगी कमालो। हा। काई केला? जिंदगी तो एक किराया का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जब तुझे मौत आवाज देगी, हा, हा। तब तुझे घर से बाहर निकलना पड़ेगा। हावो, हाई सारी छोडताणी जाणू लागच। हावनी। करताणी ओ भगवानेती प्यारे वे जाव। हावनी। काढो रोगराई भिया, शरीर बचालो पुन्हा। आलो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। ए, अनमोल धन माळो करलो जतन, अनमोल धन माळो करलो जतन। अनमोल धन माळो करलो जतन, अनमोल धन माळो करलो जतन। ए सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन, सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन। सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन। हे खोलो रे तिजोरी माही ओना गोकालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। ए, अनमोल धन माळो करलो जतन। अनमोल धन माळो करलो जतन। अनमोल धन माळो करलो जतन। ए सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन। सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन। सोनो चांदी हीरा मोती एमा छ रे धन। आई खोल रे तिजोरी माही ओना गोकालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आलो छेनी होटो, जिंदगी कमालो। आहो, काई केला? अनमोल धन माळो करलो जतन। हाव। हाई अनमोल धन छ। हावनी। अनमोल रतन करलो येन जतन। हा। काई अनमोल धन माळो करलो जतन। हा, हा। सोनो चांदी हीरा मोती एम छ रे धन। हावनी। सोनो चांदी हीरा मोती जे काई छ, हाव। ये देहेर माई छ। छ। पछ खोलो रे तिजोरी। हा, येन धुंडणू लागे महाराज आपणे। हा, येरे माही गोखलो। हा। हा, शानूबाई आसाराम राठोड, बापूर बेटी, तमार हमार साडू। हा, आकड सासू। इरण सामती 51 रुपया दिले, मावा धन्यवाद छ। हा, शालूबाई मोहन राठोड, ए बापूजीर पोती, इरण सामती सुद्धा 51 रुपया दिले, मावा धन्यवाद छ। काई केला? अनमोल धन माळो करलो जतन। हाव। सोनो चांदी हीरा मोती एम छ रे धन। हा। खोलो रे तिजोरी माही ओन गोखलो। पुन्हा आणू छेनी होटो, जिंदगी कमालो। अतराच कोनी। हा। नरदेह बंगला पाच मजलारो। नरदेह बंगला पाच मजलारो। नरदेह बंगला पाच मजलारो। ए बांधो कारागीर येना पाया छ धुडेरो। बांधो कारागीर येनो पाया छ धुडेरो। बांधो कारागीर येना पाया छ धुडेरो। निर्मळ धुळी धुडेती निपालो, पुन्हा आणो छेनी होटो, जिंदगी कमालो, पुन्हा आणो छेनी होटो, जिंदगी कमालो। ए नरदेह बंगला पाच मजलारो। बांधो कारागिरा एरो पायाचा धुरेरो, बांधो कारागिरा एरो पायाचा धुरेरो। निर्मळ धोळी धुळेती लिपालो, पुन्हा आलो छेनी होतो जिंदगी गमालो, पुन्हा आलो छेनी होतो जिंदगी गमालो। ए, बांधो कारागीर एना छेनी खामा तुणी, बांधो कारागीर एना छेनी खामा तुणी। बांधो कारागीर एना छेनी खामा तुणी, बांधो कारागीर एना छेनी खामा तुणी। भिया संभाळन रीजो एना लागा जाहे पाणी, संभाळन रीजो एना लागा जाहे पाणी। संभाळन रीजो एना लागा जाहे पाणी, संभाळन रीजो एना लागा जाहे पाणी। ए पाणीती बचालो माता धूळ ढाकालो, पुन्हा आलो छेनी होतो जिंदगी गमालो, पुन्हा आलो छेनी होतो जिंदगी गमालो। आहो। कहा की वेळ कमी छ। हाव। अन म घणो कन्हेरो पामणो छु। म भजन सांभळे सरो आयो तो भ्या। हाव, खरोच भजन सांभळे ना तो काही तू। हा, कन्हेरो पामणो छु। हाव। बोलेवाळा वक्ता घणमेती आमेले छ, उरूर सुद्धा कार्यक्रम येवाळ छ। हा, कमलबाई रोहिदास चव्हाण, हे बापूजीरी बोडी, इनेर सामती 51 रुपया दिले, मावा धन्यवाद छ। आणि आत्रा बोलताणी म कार्यक्रम समाप्त करू छु। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रे। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रे। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। आजो। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रे। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रे। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रे। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। प्रभु। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। ए सगुण रूप ले आयो भीमा धर्मीर छोरा। हा, बोल, बोल। ए बंजारारो कुळ उधारो सारी जगेम नारा रे। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। आजो। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। ए कुळ रमावत बनावोरो वेतो अविनाशी। ए बोल भी। ए रुईगडे मा लीदो समाधी, पोवरा बळायो काशी रे। सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। आजो। ए सेवालाल बोलो कोई, जेतालाल बोलो रा। हाव, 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 हाव। आत्रा बोलताणी कार्यक्रम आत समाप्त करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।